ए टूरा रे, तहूँ हा ना। बड़ा हवा। दिल में हा। सैंया रे तू तो बदला नहीं है। पिक्चर ला देख के बहुत ज्यादा रोए है ना तुमन? रोए है कि नहीं? अगर बहुत ज्यादा भी नहीं रोए है तो थोड़ा थोड़ा तो आंसू निकलिस होही ना तुमन के, निकलिस हे ना? मोरो निकलिस हे भाई, काबर के मोरो गर्लफ्रेंड के मोला याद आ गे रहिस। रो डारेंव भाई। अब थोड़ा ही बकबक कर लेथन मिल के, ठीक है? चलो। हेलो, सब भाई बहिनी मन ला नमस्कार, बाकी सबला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। एक इंसान के जिंदगी लगभग तीन चरण से होके गुजरथे, बाल्य अवस्था, युवा अवस्था अउ वयस्क अवस्था। पहला अवस्था होथे बाल्य अवस्था, जेमा इंसान ह विद्या धारण करथे, मतलब एक खेले कूदे के उम्र होथे, जेमा इंसान ला कुछ चीज के ज्यादा नॉलेज नहीं रहे। धीरे धीरे इंसान ह विद्या धारण करत जाथे, मतलब कुछ कुछ चीज के नॉलेज होत जाथे। दूसरा अवस्था होथे युवा अवस्था, जेमा इंसान ला दुनियादारी के नॉलेज हो जाथे, शादी वादी करे के उम्र हो जाथे, एक रिस्पॉन्सिबिलिटी आ जाथे कि घर परिवार ला कैसे चलाना है करके। तीसरा अवस्था है वयस्क अवस्था, एमा इंसान के दिमाग ह फिर धीरे धीरे बाल्य अवस्था कस होत जाथे, मतलब सोचे समझे के क्षमता कम होत जाथे। समझत हव ना मोर बात ला? आज हमन जो इंसान के बारे में बात करबो, वो ह रहे बर तो वयस्क अवस्था में हवय, लेकिन ओकर वीडियोज वगैरह ला देखिहा, ओकर हरकत वगैरह ला देखिहा, मतलब तुमन देख के खुद पता लगाहा कि वो कौन सा अवस्था में हवय करके। कमेंट सेक्शन में अपन राय देत जाहा, ठीक है? तोर भांटा कैसे पोंच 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 करथे वो, ये सब झन मन दबा दबा के ला ये मुरझा दे हे का वो? ये लगभग लगभग हमर छत्तीसगढ़ के हर कोई ला जानतेच होइहा, मतलब जेमन कॉमेडी वीडियोज देखना पसंद करथा, जेमन मतलब सोशल मीडिया में एक्टिव हवा, ते मन एला जानतेच होइहा। दूजे निषाद उर्फ ढोल ढोल। 2003 में एकर बहुत ही सुंदर हास्य कॉमेडी से भरे हुए एकदम, मतलब वो पिक्चर ला देख के तुमन ला कहूँ जगह भी बोर नहीं लगथिस, ऐसे कॉमेडी भरे हुए एक ठो पिक्चर आय रहिस हे लपरहा नंबर 1.5। ये आकाशवाणी चिखली राजनांदगांव है। अब आप कुकू सिंह टंडन से समाचार सुनेंगे। 2003 में एकर पिक्चर आय रहिस हे, मतलब मैं ढंग से पैदा भी नहीं होय रहेंव, पैदा हो गे रहेंव, मतलब जाने सुने के लायक नहीं होय रहेंव उसना। तुमन अपन अपन राय दे सकत ह कि ये 2003 में तुमन कतना कतना साल के रहा तेला। एकर पिक्चर अगर लपरहा नंबर 1.5 ला अगर आज भी देखे ना तुमन, तो ओ समय के भाई एक्टिंग वगैरह मानना पड़ही एकर, लाजवाब एक्टिंग और साथ ही साथ कॉमेडी से भरपूर, एकर लिए दिल से रिस्पेक्ट जगथे भाई। तोर ददा के नाम? वहा दे। तोर दाई के नाम? यहा दे। तोर नाम? हे ले। 2003 में सोचा उतने बढ़िया एक्टिंग करे हे, और अभी कतना चलत हे? 2025, लगभग लगभग मतलब ये हमर बाप के उम्र के हे, लेकिन अभी के एकर वीडियोज वगैरह देख के ना दिल से गाली निकलही एकर लिए, पूरा दिल से। दूजे निषाद ला अभी भी अतना पॉपुलर होके अतना शौक हे ना, मतलब एला पूरा स्ट्रेटेजी समझ में आ गे हे कि कैसे में व्यूज आही करके। मतलब अभी जे उम्र में हवय, पुण्य कमाए के उम्र में ह व्यूज कमाए चले हे। 2 रुपया में पेल के गा। 2 रुपया में पेल के? आओ, ले टमाटर, ले टमाटर, 2 रुपया में पेल के। अब धन्य हमर छत्तीसगढ़ के नारी, जेमन एमन के साथ असने असने वीडियो करे बर कोऑपरेट भी कर लेथे। कोऑपरेट मतलब अपन आप ला मना भी लेथे कि चल मैं असने वीडियो में काम कर लहा करके। मान लो कल को जब एकर शादी के बाद लइका होही, अब एकर शादी होहे कि नहीं होहे मोला समझ में नहीं आय, आजकल समझ में नहीं आय काकर शादी होहे काकर नहीं होहे करके। मान लो कल को जब एकर शादी होके लइका होही, त इसने बाजार जाही एकर लइका बड़े होके, त घर आके ऐसे कही, "अम्मा, अम्मा, बाजार गे रहेंव मैं, हाँ, त 50 रुपये किलो टमाटर कहत रहिस हे वो, लेकिन तैं कैसे वीडियो में 2 रुपये पेल के टमाटर कहत रहे? 7 करोड़। बाजार में तो असने कहूँ जगह नहीं कहत रहिस हे।" आज बात करबो यही सब विषय में, ओकर आगे देखबो बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोड़ा बढ़ा लेवा और करथन ही ही बक बक। चलो। अउ सुन ना टूरी, अब ये टमाटर लग एकर से अउ थोड़ा साइज, ऐसे साइज वाले नो हे वो। कौन से मार तोला अपन पिछवाड़ा मोला डालना है, जो तोर हिसाब से साइज में नहीं मिलत हे टमाटर ह, या फिर कद्दू के साइज के आ लगे हे आजकल टमाटर मन, हैं? शर्म करो, भगवान से डरो। तुमन बतावा, कहूँ टमाटर वाले असने कह सके कि साइज में नहीं टमाटर है करके? भूल से भी मत कह दे रे बाबू, नहीं तो टमाटर ला ऐसे ऐसे जगह घुसाही ना कि ओकर बाद साइज नापत फिरत रहिहा कि कहाँ कहाँ मेर कतना कतना साइज के घुसे हे टमाटर ह करके। दूजे निषाद के शरीर भले ही ओकर उम्र के हिसाब से नहीं ढलत जाथे, लेकिन जनरेशन के हिसाब से ओकर डायलॉग। This is business. तोर भांटा कैसे पोंच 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 करथे वो, ये सब झन मन दबा दबा के ला ये मुरझा दे हे का वो? तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है? अइसने नॉर्मल कॉमेडी कर करके वीडियो बनात रहिस हे, त व्यूज वगैरह नहीं जात रहिस होही, तहन देखिस होही ये डबल मीनिंग गाना में जउन वीडियो बनात हे, वो गाना वाना बनात हे, ओमन के तो अच्छा खासा व्यूज जात हे, कॉमेडी करत हे डबल मीनिंग में, ते मन के तो अच्छा खासा व्यूज जात हे, क्यों ना महू असने बनावां। अउ आजकल के टूरी मन तो पॉपुलर होए बर कुछ भी, मतलब कुछ भी वर्ड बोले बर तैयार रथे, क्यों ना एकर फायदा उठाया जाए। This is business. अगर कोई ला भी डबल मीनिंग गाना में एल्बम वगैरह बनाना है अउ ओला असने टूरी उरी नहीं मिलत होही एल्बम वगैरह बनाए बर या फिर औरत औरत नहीं मिलत होही, त तुमन दूजे निषाद करा संपर्क कर सकत हा। कभू एला भांटा ह पोच पोच करत हे, कभू एला टमाटर में साइज चाहिए, नहीं मतलब। शर्म करो, भगवान से डरो। कैसे? यहाँ पर क्या कर रहे हो? हैं? तो हम लोग सो रहे, तुम्हें शर्म नहीं आ रही क्या? जंगल में मंगल कर रहे हो? हाँ। हाँ, वो लोग जंगल पे मंगल कर रहे हैं, वो लोग सो रहे हैं, तुम्हें शर्म नहीं आ रहा है? और जाके वीडियो बना रहे हैं, निशर्मा कहीं के। नहीं, जंगल पे मंगल नहीं करेंगे तो क्या घर पे जाके मंगल करेंगे? नहीं, शर्म तो हमन ला आना चाहिए ना, हमन ला आना चाहिए शर्म। हाँ बेबी, मेरी सोना, मेरी जानू, इतना दिन हो गया हम लोग को बात करते करते, कल ओयो चलें क्या? ओयो? छी दादा, हम नी जान उसना रूम वूम, सुने हा तो वहाँ सीसीटीवी कैमरा लगे रथे, हम नी जान उसना दादा। अउ वैसे भी ओती आसपास कहूँ मोला देख वेख डारही ना तो मोर दाई ददा अत्ती मारही। अच्छा, तो एक काम करते हैं, कहीं जंगल वंगल चलें क्या? रोगहा कतर के, मैं तोर साथ ओयो जाए बर तैयार नहीं होत हाँ, तो तोला लागत है कि मैं तोर साथ जंगल जाहाँ? रोगहा किस्बा कहीं के। ब्रेकअप, ब्रेकअप, आज के बाद तैं मोला फोन मत करबे। हौसी आदमी। बेबी सोन, मैं तो नाराज होता, मैं तो मजाक करता, मजाक। सोचा ये हमर छत्तीसगढ़ के नारी मन जो असने असने वीडियो बनात हे मन करा, लात मारने योग्य है नारी मन। कभू 2 रुपये में पेल के टमाटर बेचत हे, कभू जंगल में मंगल करत हे। ले टमाटर, ले टमाटर, 2 रुपया में पेल के। सोचा अगर ऑन the camera मन असने असने वर्ड बोले बर तैयार हो जाथे, तो सोचा behind the scene. This is business. हम छत्तीसगढ़ में रहिथन दादा, सड़े बासी खाने वाला अउ जमीन के हगने वाला हन वो, तो तोर सन महू ल लाइन में लगा देते का किथों। आप कैसे कैसे बात करते हो, लेकिन बहुत फनी करते हो। फनी? ध्यान से सुन ओकर वर्ड मन ला, अउ थोड़ा कान में तोर कनघौवा भरा है ना, वो कचरा ल थोड़ा निकाल ले, तेकर बाद सुन ओकर वर्ड मन ला। नहीं, हमला एक कन आथे, जोर से फनी करे नहीं आए। अगर ये ह फनी है तो किशन सेन के जो गाना आय रहिस हे टूरी के बड़े बड़े हे, ओला तो तैं सुन के हाँस हाँस के कट्ठल गे होबे। व्यूज के लिए टूरी ला कैसे ड्रेस पहिना हे तेला तो देखा, थोड़ा बड़े नहीं होगे ड्रेस ह महोदय, थोड़ा अउ छोटे पहिना रहिते, ज्यादा व्यूज आ रहितिस। This is business. उल्टा एला आज के जनरेशन में ला समझाना चाहिए कि अच्छा ड्रेसिंग सेंस करके वीडियो बना के भी व्यूज लाया जा सकत हे, गुड वे में कॉमेडी करके भी व्यूज लाया जा सकत हे। उल्टा ए अपन बेटी के उम्र के लड़की मन करा ऐसे ऐसे वीडियो बनाथे, जेला सुन के अउ देख के आजकल के जो जनरेशन के जो वीडियो बनाथे, जेमन सुन के अउ देख के ओमन का बोलही, ए पहली के मन तो असने असने वीडियो बनात रहिस, त हमन काबर नहीं बना सकत हन, हम मन बनाबो भाई। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। पुनीत सुपरस्टार कोन हे? कोन हे ओहा? ओहा तो चला एक बार गू खा के थूक भी दिही, लेकिन एहा तो पूरा अपन माइंड में ही गू भर डारे हे। शर्म करो, भगवान से डरो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं दूजे निषाद उर्फ ढोल ढोल। मैं हा एक ठन बात कहना चाहत हूँ, ओला आप मन ह ध्यान से थोड़ा सुनहू। देखो भाई, मोर जो वीडियो है ना, ओला गलत कमेंट मत करे करो। मोर कलाकारी जीवन है गा। अपन मुंह से कलाकारी शब्द का बिल्कुल भी प्रयोग मत कर तैं हा। तोर मुंह से कलाकारी शब्द सुन के ना कलाकारी ह भी ना चुल्लू भर पानी में डूब के मर गे होही। अगर तोर जैसे कलाकार हमर छत्तीसगढ़ में अउ पैदा होए लगिस ना, त हमर छत्तीसगढ़ ला ना कलाकारी के क्षेत्र में गाली पड़ही गाली। इहाँ आदमी मन आना तो दूर, छत्तीसगढ़ के नाम भी सुनना पसंद नहीं करही। उठा उठा के गपा गप, गपा गप। देखत हे एकर कलाकारी ला, लाज, शरम, लज्जा, अरे ऊ का होवे? हमको कुछ नहीं पता। साला असने में चार पांच झिन लड़की अगर मोर आसपास में रथे, मैं ओ जगह अकेला हो जाथंव, मोला गोठिया में भी शरम आथे। अउ एला देख लो, हरकत ला देखा एकर। अरे अंकल, ब्रेकफास्ट में गू खात हस का? बैंड के पकौड़े। ऐसे नहीं है कि यह सिर्फ अपन कॉमेडी वीडियो में ही सिर्फ ऐसे हरकत करथे, एला गाना भी मतलब इसने ही टाइप के मिलथे। राजू डोजर वाले। काय वो? छोटे छोटे ट्रैक्टर वाले मन ला कहि डरेंव गा, मोर खेत ला नइ जोतत हे, ते धनहा बना देबे का? भाई स्क्रिप्ट राइटर, आज साले एतिया तोला चप्पल के हार पहिनाहां। छोटे छोटे ट्रैक्टर वाला मन ओकर खेत ला नइ जोतन कहत हे, तब बड़े ट्रैक्टर वाला करा हे। छोट ट्रैक्टरों मन आजकल छोटे बड़े साइज के आथे रे, S, L, M, XL आत होही भाई, का पता। अब एमन बनाए हे कुछ गाना ला, तो कुछ सोच समझ के ही बनाए होही। अउ छोटे छोटे ट्रैक्टर वाला मन तोर खेत ला कैसे जोते सकही वो, का पता तोर खेत ह बड़े होही ता। ए बाई जोतवा ले न वो। गाना के नाम हे डबरा कति पेलवा ले। वाह भाई वाह, ऑस्कर विनिंग टाइटल। सिंगर के नाम मैं बिल्कुल नहीं लेवंव, काबर कि मैं सिंगर के नाम जानते नहीं हंव, पता नहीं कौन सा दुनिया के सिंगर हे तेला। हाँ हेलो, हाँ दूजे निषाद बोलत हा काय जी? हाँ बतावा न जी, मैं दूजे निषाद ही तो बोलत हंव। हाँ, मैं ह ना अश्लील सिंगर फलाना बोलत हंव। तोर लिए ना एक ठो गाना हवय, एल्बम, मतलब एल्बम मैं गाए हंव खुद का देवा। त करबे काम गाना म? मस्त लड़की वड़की हे, तोरेच लायक हे, बढ़िया गाना हे एकदम, करबे त फिर बता। हाँ, हाँ, हाँ जी, मैं बिल्कुल कर लूँ। मोला एक बार मौका तो देवा, बिल्कुल मौका देवा मोला। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। हाँ तो चल ठीक हे, फिर कल सेट में पहुँचते हैं, हमन पहुँचत हन, ठीक हे। बतावा, तुमन ला गाना लगत हे कि का लगत हे? दूजे निषाद के बारे में अपन अपन राय बिल्कुल कमेंट सेक्शन में दू दी शब्द लिख लिख के जरूर जात जाहा। एमन जब असने असने गाना बनाथे या फिर असने असने वीडियो बनाथे त एमन ला शरम नहीं आए, लेकिन वही बात ला जब मैं जगह खड़े होके मतलब वीडियो बना के पॉइंट आउट कर देथंव, तहले मन के धमकी आके चालू हो जाथे। "ए, मेरा वीडियो मेरे को डिलीट चाहिए, तू ऐसे मेरे बारे में कैसे बोल सकता है?" अरे बहन। तो चला अब बढ़थन आगे अउ देखथन ओको दू तीन ठो बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स। 12 बछर म गुवालिन चेहरा। 16 बछर म परेतिन वो, तोर मया म मैं ठाड़ सुखा गेंव, घर घर चलत रेकिंग वो। ई मन तो कमजोर करत हे गा हमर छत्तीसगढ़ के लौंडा मन ला। कैसे भांचा? ना हाँ, अपन ह मया म सुखात हे तेकर भारी चिंता हे, अउ हमर चिंता कोन करही? भाई कपड़ा साइज के हिसाब से छोटे पड़ गए हे या फिर जानबूझ के छोटे कपड़ा पहने हे, तुमन कमेंट सेक्शन में मोला बता सकत हा। एक झन लड़की ला मैं असने रोस्ट कर रहे हंव तो एक झन लड़की अच्छो में कमेंट कर रहिस हे कि तुमन के देखे के नजरिया गलत हे करके। नहीं, ये वीडियो ला कोई ला भी दिखावा, मैं देखंव कहाँ मेर जाथे ओकर नजरिया ह तेला। एमन कमेंट सेक्शन ला ऑफ करके रखथे तेकर, नहीं तो 90% कमेंट मैं तुमन ला ऐसे दिखा देथें पढ़ पढ़ के, जेमन लड़की से लेकर लड़का हर के निगेटिव कमेंट कर रथिस। ऐसे ऐसे कपड़ा पहन के मन रील बनाही, ओकर बावजूद भी कही कि तुमन नजरिया ला अपन ठीक करा करके। हमन ला का हे भाई, खोल देवा ना पूरा। ए दे हाय, ए हा काय, साड़ी वाड़ी तो पहिना दे रे, ओला गिलहरी के लैंडी लिपस्टिक विपस्टिक लगवा के ओला रील बनवात हस, अतने जल्दी हो गया तोला? This is business. पहली जमाना में घर की इज्जत घर में रहत रहिस होही भैया, लेकिन आजकल घर की इज्जत ह इंस्टाग्राम में रथे। तो यार बस आज के लिए अतना ही। वीडियो पसंद आए तो हाइप करो, हाइप, लाइक वगैरह करे की जरूरत नहीं। कमेंट सेक्शन ला ऐसे स्क्रॉल करा, वो हाइप करा। इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।